presented by Rajaji Films. मिलल बाटे ड्राइवर बलमुआ हॉर्न समझ के डावेला। मिलल बाटे ड्राइवर बलमुआ हॉर्न समझ के डावेला। आहे से जिया पर सुतला में सैया गे अरबे समझ के लगावेला। आहे से जिया पर सुतला में सैया गे अरबे समझ के लगावेला। बाउर बाटे रहन उनकर बाउर बाटे चाल है। दांत से काट लिहलन से उनियन गाल है। बाउर बाटे रहन इनकर बाउर बाटे चाल है। दांती से काट लिहलन से उनियन गाल है। गाड़ी समझ के मोबिल सैया हमारा में उड़ालेला। गाड़ी समझ के मोबिल सैया हमारा में उड़ालेला। आहे मिलल बा ड्राइवर बलमुआ हौरानमा धई धई दावेला। आहे से जिया पर सुतला में सैया गे अरबे समझ के लगावेला। का हम बताई सखी हाकिम के बात के। रात में धरावे लगे और हमरा हाथ में। का हम बताई सखी हाकिम के बात के। रात में धरावे लगी और हमरा हाथ में। राजा राजीव के संगत में रही के सैया बौराइली बा। राजा राजीव के संगत में रही के सैया बौराइली बा। आहे मिलल बा ड्राइवर बलमुआ हॉर्न में धई धई दावेला। आहे से जिया पर सुतला में सैया गे अरबे समझ के लगावेला। Rajaji Recording Studio, Paharpur, Raghopur, Vaishali।